सिंध में निगरान हुकूमत जे लाइ फाइनल राउंड शुरू थी वियो आहे। अपोज़िशन लीडर राना अंसार वज़ीर आला हाउस पहुची वियो। राना अंसार सां गॾु MQM जा ॿिया मेंबर बि मौजूदु आहिनि, जॾहिं त वॾे वज़ीर ऐं अपोज़िशन लीडर निगरान वॾे वज़ीर लाइ टे नाला पेश कंदा। हुकूमत तरफ़ां सिद्दीक़ मेमण, मुबीन ऐं मक़बूल बाकर जा नाला तजवीज़ कया वेंदा, जॾहिं त अपोज़िशन लीडर तरफ़ां यूनिस डागा, शुएब सिद्दीकी ऐं डॉक्टर सफ़दर अब्बासी जो नालो ॾिनो वेंदो। अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया। सिंध में निगरान हुकूमत जे लाइ फाइनल राउंड शुरू थी वियो आहे। अपोज़िशन लीडर राना अंसार वज़ीर आला हाउस पहुची वई आहे। राना अंसार सां गॾु MQM जा ॿिया मेंबर बि मौजूदु आहिनि। सिंध में निगरान हुकूमत लाइ फाइनल राउंड जे लाइ अपोज़िशन लीडर राना अंसार वज़ीर आला हाउस पहुची वई आहे। राना अंसार सां गॾु MQM जा ॿिया मेंबर बि मौजूदु आहिनि। वॾे वज़ीर ऐं अपोज़िशन लीडर निगरान वॾे वज़ीर लाइ टे नाला पेश कंदा। हुकूमत तरफ़ां सिद्दीक़ मेमण, मुबीन जमानी ऐं मक़बूल बाकर जा नाला तजवीज़ कया वेंदा, जॾहिं त अपोज़िशन लीडर तरफ़ां यूनिस डागा, शुएब सिद्दीकी ऐं डॉक्टर सफ़दर अब्बासी जो नालो ॾिनो वेंदो। सिंध में निगरान हुकूमत लाइ फाइनल राउंड शुरू थी वियो आहे। अपोज़िशन लीडर राना अंसार वज़ीर आला हाउस पहुची वई।